मइनसे के पेट में मइनसे, जा बेटा तोर दाई पेट में आए, दाई के पेट में आथे का लइका? धुन सोहेला म ददा पेट में आथे। ओकर बबा नी बाँचे, मर जाही, मैं बता दे। अब माता मन ला जगत जननी कही, छोकरा तोरे जगत जनना कही आज। सृजन के काम ब्रह्मा, अउ हमन ला जगत दूसरा जीव बनात हो भगवान हो। मइनसे मन के 10 महीना में एक ठन लइका, 10 महीना में तो आथे का? अउ 7 महीना में सदोरी, 8, 9, 10, अउ बस खतम करना तमाशा कहाँ। 10 महीना में एक ठन, जादा से जादा बोनस में दू ठन। अरे कइसे एक दिखथे यार, अब जांवर जी आए बहिनी, हम कइसे पोसत हन तेला हम जान। मइनसे मन के जादा से जादा 10 महीना में दू ठन लइका, अउ कुकुर के छे ठन 30 तक। यहाँ एक झन बेटा बहू हे, तेकर तो राशन नहीं जुड़त हे, 150 कइसे करथे? प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय, जय। ब्रह्मा लोग लइका बनात हे, ऊंचे पहुंचिन जम्मो देवता, त्राहि माम प्रभु। का होगे दिक्कत? वो तो मारत हे गा। कोन हे? ये वरदान देख के हे, काबर? नाचा देखे, देखे बर, बने बनिस नहीं ब्रह्मा। एकरे सेती अमृत पिया हे भगवान, तो कहा हो नाचा देखत हो? तो ओकर मरना काकर हाथ में हे, तेला बता दे महाराज। अरे वो तो वरदान मांगे हे जी, कइसे? शंकर जी के बेटा होही तेकर हाथ में मरही। देवता मन कथे त शंकर जी पत्नी सती जल के राख हो, शंकर जी बन गे बैरागी, अब भूल के नहीं करे शादी, अउ शादी नहीं करे त मई लोगन नहीं आए, मई लोगन नहीं आए त लइका नहीं आए, अउ लइका नहीं आए त मरे नहीं, त कइसे करबो? कथे हमन मार खाबो, अउ कइसे करबो? ओला मरइया च नहीं हे त। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय, जय। सती मइके में जाके मर गे, जे जादा दाई घर, ये मन तो अपन दाई घर में हे दादा मन, तुमन अपन अपन दाई घर छोड़ के आ। कई झन माता दादा कथे, शादी हो गे त बोल अपन दाई घर के पड़ई मर जो, हमर माँ घर, हमर माँ घर। भाई पति आए तो ओकरो सम्मान कर, शादी हो के आगे कन्यादान कर दी, त दाई ददा के बोझा उतर गे, सब जिम्मेदारी हे पति ऊपर आ गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय, जय। त हर बात में कई झन माता मन हा, अउ दाई घर के वा, हमर माँ घर वा, बोलेरो ले हेते। हाँ, कहाँ या देवी बहिनी कहीं नहीं होती, हाँ, कहाँ। पति का अपमान हो गे ना, गरीब घर के बेटी अमीर घर जाथे, धान लुए जाही, हंसिया नहीं चलही, तेकर बर कथे। अब पटे ना देना, पिरात हे यार, त उहाँ नहीं लुवत रहे रे, तो दाई घर, हमर माँ घर, जोरदार हंसिया बहिनी खींचे नहीं लागे। त उनके नहीं मिले, तू कहीं हाँ, मारे, मारे बरा। अपन हम भात खाए बइठ गे, खेत खार में पान पिरात के खाबे, तब पर मिठाथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय, जय। कोनो चटनी दे दी, अउ चटनी दी तेला कोठी, अइसने कोनो चटनी दे या, हमर माँ चटनी डारथे, भात कलकला, ओकला निकल जाथे। तब बरनी मुँह नहीं डारथे, इहाँ कार मारे बर आए। हर बात में कई झन मन, हमर माँ घर, हमर माँ घर कथे नहीं, ददा मन नहीं सके, ते मन फदा भर देथे, अउ जा उधार। ते शादी हो का मोर बाप, अब मोर कर तो सुखे नहीं हे, त कई कर रबे जा, तलाक होथे हो काय? हाँ? ये तो 3 महीना हो गे, नावा ने वनिन के तलाक हो गे, पेपर में पढ़े नहीं। एक हफ्ता हो रही, कोर्ट मैरिज होइस गा, एक हफ्ता भीतर नहीं पाइन, दुल्ही अउ दूल्हा दोनों झन, हाँ, तलाक में चल दी। रजिस्ट्रार कथे, "अरे, किसने तलाक दे रहे हो? कारण बताओ।" एक हफ्ता हुआ है, शादी हुआ है। कारण बताओ कि दूल्हा छोकरा कथे नहाई नहीं दुखाई। अब एक हफ्ता नी नहाई के मई लोग मन ला कते राखी हो। अइसे बसौना ला। त नी नहाई तेकर सेती तलाक हो गे, त पति अउ पत्नी सुमति भी रे गृहस्थी चलही, त नारी अउ पुरुष में सुमति राखो, तब गृहस्थी आनंद हो। अजी जहाँ सुमति, तहाँ संपत्ति नाना। संपत्ति